अरे जा महफिल में रंगदारी मत देखियो न तो ऊपर से नीचे ले तार गर्मी धके झाड़ देम सन। सुने में लगा तो यूपी बिहार के लइकन के दिल तोड़ के जाते रे। मारा तुम्हारा तोर कौन पट्टी फाड़ देम सन जो रंडियो का राज करी। अरे जा रंगदार भी मुंह मोल लेला हमरा इहो बाते से अपना रास्ता चेंज कल सरे बेटा। निशा जी के लइका आ गइल बा दोबारा इहो बुझाइल। अरे आजकल वो हीरो बनता जौन गाड़ी ले लेबा लोन पर ओकर ओइजा पहुँच नहीं खे ओइजा हल्का मच जाला हमरा एक फोन पर बुझाइल जाके राज करसन। बना तू बस हो नहीं तो उड़ाई देबो हम तोहर होश हो।